खबर छत्तीसा म आगू बढ़बो, बात करबो राजधानी रायपुर के। छत्तीसगढ़ म शिक्षक भर्ती प्रक्रिया 1.5 साल ले रुके हुए हे। सरकार कोरोना के बहाना बना के भर्ती ला लगातार टालत हे। अइसे लगत हे कि ये आपदा ला सही म अवसर म बदले जावत हे। विधायक मन के पेंशन बाढ़त हे, यात्रा भत्ता बाढ़त हे, लेकिन जब बेरोजगार मन के हक के बात आथे, तो कोरोना के बहाना बना के टाल दिए जाथे। जेला लेके अब शिक्षक अभ्यर्थी मन के सब्र के बांध टूट गइस अउ कोरोना काल म भी सड़क के लड़ाई लड़े बर मजबूर होए ला पड़िस। दरअसल प्रदेश के भूपेश बघेल सरकार सत्ता म आए ले पहिली शिक्षक मन के भर्ती के वादा करे रहिस हे। चुनाव जीते के बाद ये वादा ला पूरा करे बर सबले पहिली 26 जनवरी 2019 के ये घोषणा करिस कि प्रदेश म लगभग 15,000 नियमित शिक्षक मन के भर्ती करे जाही। एकर बाद 9 मार्च 2019 के शिक्षक भर्ती बर नोटिफिकेशन जारी होइस, जेकर अनुसार 14,580 शिक्षक मन के भर्ती करे जाना रहिस हे। जुलाई अउ अगस्त 2019 म शिक्षक भर्ती के विभिन्न वर्ग के परीक्षा होइस अउ ओखर बाद म 2 महीना के बाद नवंबर ले दस्तावेज सत्यापन शुरू होइस। दस्तावेज सत्यापन होए 8-9 महीना हो गे, फिर अभी तक शिक्षक भर्ती पूर्ण नहीं हो सकिस। भर्ती ला पूर्ण कराए बर अभ्यर्थी मन कई पइत शिक्षा विभाग के संचालक, सचिव, विधायक, मंत्री, कलेक्टर, do, BO अउ यहाँ तक कि शिक्षा मंत्री ला ज्ञापन सौंप चुकिन अउ सोशल मीडिया के माध्यम ले मुख्यमंत्री तक अपन बात ला पहुंचाइन। फिर अब तक कोई कार्रवाई नहीं करे गइस। सरकार हर बार कोरोना के बहाना बना के टालत गइस। जब न्यूज़ 36 के टीम शिक्षा विभाग के विभिन्न संभागीय कार्यालय म एकर जायजा लिहिस, त पता चलिस कि पूरा प्रक्रिया पूर्ण कर लिए गए हे, बस सरकार कति ले आदेश के इंतजार हे। अभ्यर्थी मन के कहना हे कि सरकार कोरोना के आड़ म भर्ती प्रक्रिया ल रोक के बेरोजगार मन ल मानसिक रूप ले प्रताड़ित करत हे। फिर दूसर कति किसान मन बर पूरा खजाना खोल दिए गए हे। राजीव किसान न्याय योजना के तहत 5700 करोड़ के राशि किसान मन के खाता म डाले जाही। गौरतलब होए कि शिक्षाकर्मी मन के संविलियन बर सरकार के द्वारा आदेश जारी कर दिए गए हे। 1 नवंबर 2020 ले जम्मो शिक्षाकर्मी मन के संविलियन कर लिए जाही। फिर शिक्षक भर्ती बर कोनो तिथि घोषित नहीं करे जावत हे। अभ्यर्थी मन के कहना हे कि सरकार जब नियुक्ति देही तब ओला आर्थिक भार पड़ही, लेकिन प्रक्रिया ला पूरा करे म कोन सा आर्थिक संकट हे? सरकार कति ले पात्र अपात्र के सूची भी जारी नहीं करे जावत हे, जेखर ले जम्मो शिक्षक अभ्यर्थी मन के धैर्य अब जवाब देहे लगे हे। यही ला देखत हुए अब रायपुर के बूढ़ा तालाब म सबो झन सकलाइन अउ अपन आवाज बुलंद करिन अउ सरकार ला अल्टीमेटम दिए हे कि 15 दिन के भीतर अगर प्रक्रिया पूरा नहीं करे जाही, त आघू उग्र आंदोलन करे जाही। देखे वाला बात होही कि सरकार कब तक बेरोजगार मन के सुध लेवत हे, काबर कि कांग्रेस के तत्कालीन अध्यक्ष राहुल गांधी छत्तीसगढ़ आके ये बात ला जोर दे रहिस हे कि उनकर मुख्यमंत्री जब आही, त ओह 24 म से 18 घंटा युवा मन ला रोजगार देहे म लगाही। बहरहाल, छत्तीसगढ़ म तो जबले कांग्रेस के सरकार आहे, अइसे नजर नहीं आवत हे। सरकार चाहे मनरेगा के तहत लाख रोजगार के दावा करे, फिर जमीनी हकीकत ये हे कि शिक्षित युवा मन ला रोजगार देहे म फेल नजर आवत हे। जेला लेके युवा मन म खासा आक्रोश नजर आवत हे, जेकर खामियाजा अवइया बेरा म चुकाना पड़ सकत हे। देखे बर यहू होही कि का अब प्रदेश के भूपेश सरकार युवा मन के हित म कोई फैसला लिही या फिर पाछू सरकार के जैसे ही बड़े गलती करत हुए युवा मन के बात ला दरकिनार करही। समय से 15 मिनट बाद पहुंचे तो कोई नहीं। छत्तीसगढ़ डीएड बीएड संगठन के लगभग 1.5 साल से 2 साल हो गए हैं, हमर शिक्षक भर्ती के विज्ञापन निकले और पेपर हॉल भी साल भर कंप्लीट होने वाला है। और 14,580 पद के विज्ञापन निकाले रहिस सरकार हा, जेकर पेपर भी हो गए, सहायक शिक्षक, शिक्षक और व्याख्याता शिक्षक सबो के बावजूद एकर अभी तक कोनो ला यही नहीं मिले है, ज्वाइनिंग नहीं मिले है। तो हमर एक ठन मांग है कि जल्द से जल्द सरकार हा ज्वाइनिंग ले। सरकार कहत हे कि अगर ओकर करा आर्थिक समस्या है, पैसा के समस्या है, तो हमर सबो हमन छत्तीसगढ़िया भाई हन, हमन अपन छत्तीसगढ़ महतारी बर 2 महीना, 4 महीना, 5 महीना और पूरा 1 साल फ्री में पढ़ाए बर तैयार हन। काबर कि स्कूल में जाबो और खाए के ठिकाना रहिथे, स्कूल में लइका मन सब मध्यान्ह भोजन करके हम अपन पेट रोजी चला लेबो।